हमन आ गे हन मस्त हाईवे रोड में। अउ देखो, आज हाईवे रोड पूरा खाली, अतना टाइम पूरा खाली संगवारी, कोई नहीं, मस्त। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब जम्मो संगवारी मन के स्वागत हे संगवारी हो मोर नया व्लॉग में। अउ संगवारी हो, मोर संग हे आज एदे मोर दोस्त मन दू झन, अउ एक झन तो चम्मच ला धर के डांस करत हे, अउ एक झन ह खड़े हे ओती चुपचाप, दू झन डांस करत हे। तो संगवारी हो, हमन मस्त तीनों झन नहा धो के एक नंबर तैयार हो गेन, काबर कि सबो झन के क्लास हे ना 10:30 बजे, ओकर सेती। देखो, ये मन अब लड़ाई करे चालू कर दे। ओए, चलो, अब हमर एदे नाश्ता तको मस्त बन के तैयार हो गे हे। एक कल रात के सब्जी बचे हे, अउ एदे रोटी मस्त तीन ठन, एक एक ठन, एक एक झन बर। अउ एदे गोविंद लाय रिहिस पूड़ी, अउ ए काय? हलवा। हलवा के सूजी। हलवा हे। तो चलो मस्त संगवारी हो, करथन अब नाश्ता ला। तो संगवारी हो, अभी हम नाश्ता पानी मस्त एक नंबर हो गे हे। अउ देखो, बैग पकड़ के तैयार हो गे, महूँ तैयार हो गे, बस यही हमेशा लेट करथे संगवारी हो, जल्दी चल। एदे फुल लुक में देखा का, एदे, एदे। ये लड़का हरे, ये लाल कलर के शर्ट पहिने हे, पैंट पहिने हे। अब चलो हमन जाथन कॉलेज मस्त। तो संगवारी हो, अभी हमन मस्त यूनिवर्सिटी पहुंच गे हन। एदे हमर यूनिवर्सिटी एक नंबर। एदे ती मूर्ति उर्ति हे मस्त, वो मैम के गाड़ी रखा हे। अउ एदे हमर गोलू भाई। तो चलो अब चलथन हमन हा अपन क्लास फटाफट। संगवारी हो, अभी हमन मस्त कॉलेज ले आ गे हन, एक नंबर खतरनाक वाले। अभी हमन खात हन संतरा, दादी दे रहिस हे। अउ आज मिले हे हमन ला गन्ना संगवारी हो, रुको दिखात हंव। ए देखो गन्ना कितना बड़े, पूरा बड़े जन हे पूरा। अउ ये गन्ना ला हमन खाबो मात्र शंकर में दू झन। एदे वो चावल वावल निकालत हे, मतलब अभी खाना वाना बनाबो ना, तो आज बोले हो तिही बना के, तो वही निकाल भिड़त हे। अब देखथन कइसे करथे तेन ला। तो संगवारी हो, मैं ह ना मस्त कॉलेज ले उतना टाइम आ गे हूँ, ओकर बाद खाना पीना खाहन, ओकर बाद फिर दौड़त कॉलेज गेन फटाफट, ओकर बाद फिर आहूँ, ओकर बाद फिर थोड़ा बहुत प्रैक्टिस वैक्टिस करन, ओकर बाद एकदम मस्त दोस्त मन आ गे सब झन। एदे हे मोर गोविंद भाई हे नी, एदे गोविंद, गोविंद गोलू जी, एकर भाई हरे ह, अउ एक ओकर दोस्त हरे, अउ शंकर अउ मैं, मतलब पांच झन हन आज मस्त। आज तो फुल मजा ही संगवारी हो, सब झन हन मस्त एक नंबर। अउ देखो गन्ना का हाल हो गया, सुबेरे कतना बड़ रिहिस, अभी देखो पूरा खतम हे मस्त, कोई दिक्कत नहीं, खाबो खतम नहीं होही तो का होही। अउ एदे संगवारी पे भात, मस्त भात बनाथे, पूरा एक गंजिया दाल हे। अउ सब्जी बनात हंव मैं ह अभी मस्त आलू, भाटा अउ गोभी, बस अतने अकन तीनों ठन मिक्स, काबर कि बड़ झन हे ना, तो थोड़े से पूरी नहीं, उससे ज़्यादा बना लेगी, तो ज़्यादा बनाए बर चल दे मस्त। तो चलो अब मस्त फटाफट से भात साग ला चुरो लेथन संगवारी हो। अउ भाई मन तो बेचारा मन मस्त अपन सरकारी काम में लगे हे फोन में दुनों झन। अउ ते हा? मैं तो इंटरनल के तैयारी करत भाई। अच्छा, हमर संगवारी अभी पेपर हे ना, तो हमन तो फिर भी दू चार ठो क्लास गे हन। ये तो बेचारे खेती किसानी वाला आदमी क्लास ही नहीं गे हे, अभी सब क्लास ला करत हे एक दिन में। तो संगवारी हो, मोर भात एक नंबर मस्त चुर गे हे। ये देती पसार रहे हूँ भात ला, अउ ये देती मस्त सब्जी, मतलब सब्जी बर गैस कढ़ाई मढ़ा रहे हूँ। ये देती सब्जी उब्जी चुरत हे मस्त। अउ संगवारी हो, अभी देखो, ये तो मस्त दोस्त मन आहे, तो एक झन दोस्त नाल बजाथे, तो तबला बजाए बर मस्त भिड़ा दे हूँ। मतलब गोविंद के भाई हरे हा, अउ ये गाना वाना गाथे ना, तो ये गाना गाथे, वो बजाथे, अउ मस्त छत्तीसगढ़ी गाना चलत हे आज तो एक नंबर, मस्त अलग ही मजा आथे संगवारी हो, सही में छत्तीसगढ़ी गाना सुने के, काबर कि छत्तीसगढ़ी आदमी लोग का चीज छत्तीसगढ़ी, अउ सब झन छत्तीसगढ़ी हन संगवारी, तो अउ एक नंबर मस्त मजा आथे। तो संगवारी हो, फिर मस्त खाना पीना एक नंबर चुर गे हे। एदे दाल भात, अउ एदे मेरे सब्जी, एदे मस्त, अउ एदे सब भाई मन तको बैठ गे हे एक नंबर। तो चलो आज मस्त फटाफट से खा लेथन खाना ला, काबर कि भूख लगा हे दबा के। तो संगवारी हो, हमर मस्त खाना पीना सब हो गे। अउ देखो सब भाई मन एक नंबर खड़े हे मेर, खतरनाक वाले। देख ना कैसे मुड़े। तो अभी संगवारी हमन मस्त जाथन वॉकिंग करे बर, अउ साथ में ना जो भाई मन आहे नहीं गोविंद के, ओमन ला छोड़े बर तको जाना हे वही ती, मतलब दाऊ चौरा का एक झन भाई के रूम हे वहाँ, काबर कि यहाँ सुते बर जगह नहीं बनी, एक ठन रूम हे इतना बड़। अउ गोविंद में हो, तो अब्बड़ झन हो जाबो ना, ओकरे से सुते बर नहीं बनी। तो दू झन भाई हमन छोड़बो वहाँ ती, मतलब एक झन फ्रेंड के घर में, वहाँ हमन आबो मात्र। अभी हमन जाथन एक, दो, मैं तीन अउ दू झन भाई मन, मतलब पाँच झन टोटल। तो मैं हमन तीन झन वापिस आबो, दू झन ला छोड़े। चलो तो संगवारी हो, मस्त निकल गे हन दोस्त मन ला छोड़े बर। ये दू झन भाई मन ला मस्त आती है। अउ संगवारी हो, अभी पूरा रोड सुनसान है, सिर्फ हमन पाँच झन के आवाज है, छप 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 छप। कोनो घुंघरू पहिने का जी? नहीं। चाय अभी बनत हो यार। बनही। हाँ। पीबो भाई, चाय पीबो। चाय पीना है। टेंशन मत लो। पैसा गोविंद। मैं मलाई वाला बनवाहूँ। अतना टाइम तोर बर मलाई का दो गाय अपन अलग से मलाई निकाल के रखे रे। चाय तक नहीं मिलत हे। चलो मलाई के सूझे। संगवारी, अभी हमन आ गए मस्त मार्केट में, गोल बाजार में। और देखो गोल बाजार पूरा सुनसान पड़े, सब तरफ बंद बंद, काबर कि हमन बहुत ज्यादा रात हो गए और अभी निकले हन छोड़े बर, काबर कि भाई मन तको लेट से ना, खाना तको लेट से बन रहिस, त लेट से खा हन, और ओकर बाद लेट से सुते के प्लान बनिस, तो सुते बर तो नहीं मिलिस जगह, ओकर सेती हमन निकले हन संगवारी हो दोस्त के रूम में छोड़े बर मस्त। तो संगवारी हो, अभी हमन मस्त दोस्त वाले घर में पहुंच गए हन। ये दिही वाले घर है ऊपर मस्त, दिखत तो एक नंबर है। तो गोविंद ह गे हे अभी ऊपर ओमन ला छोड़े बर, और मैं नीचे में वेट करत हूँ। मैं और एक झन दोस्त तुषार, दोनों झन हमन नीचे में वेट करत हूँ मस्त। काबर कि ऊपर जा सके मतलब नहीं, फिर आज जाके आना तो छोड़ के बस ओमन ला तो का मतलब जाए से। ठंडा लगत है। कैसे भाई? ठंडा लगत है एकदम। तो संगवारी हो, अभी हमन मस्त सबो मतलब दोस्त मन ला छोड़ देन दू झन ला। ये दे छोड़े बर गड़ी सब 1 घंटा लगा दिस साहब। तो भाई कैसे करबे यार, तकलीफ ला देखे लगथे। तो संगवारी हो, अभी हमन आ गए हन मस्त हाईवे रोड में। और देखो आज हाईवे रोड पूरा खाली, इतना टाइम पूरा खाली संगवारी, कोई नहीं है, मस्त एकदम सुनसान। हम ही मन राजा हरन खरगड़ कैसे घूमत हन आज, सही में खतरनाक मस्त। तो अभी हमन आ गए हन संगवारी हो मस्त फतेह मैदान में, ग्राउंड में। वहाँ कुकुर। ए दे कुकुर मन बसे, अउ कोनो नहीं। ए दे एक झन बैठे एती, ए दे एती दू तीन झन हे बस। ओकर बाद पूरा मस्त ये हे नी सीढ़ी मन, पूरा में लाइट जलत, देखो पूरा सब तरफ ए दे एक नंबर पूरा कोंटा कोंटा में त मस्त लगत संगवारी हो, पूरा खतरनाक एक नंबर। अब हमन ह तो घूमते अच्छा अभी पैदल पैदल वॉकिंग मस्त, खाना वाना तो पच गे, मस्त घूम डरेन। अउ फतेह मैदान से हमर रूम तो ज्यादा दूरिया नहीं है, तो हमन इही मेर आ गे हन मस्त। तो संगवारी, अभी हमन मस्त फतेह मैदान वैदान पार करके आ गे हन। गोड़ हाथ पीरा गे। हाँ, तो अब 10 मिनट में इसने आराम करे बर मंदिर के सामने मस्त ए मंदिर है, गंदा में बैठे हैं एक नंबर फूल वाले मस्त। और एकदम मस्त है, सब झन बैठे हैं दोस्त मन। एकदम गंदा है यार। नहीं है गंदा भाई, वो दिखथे बस गंदा, लेकिन गंदा नहीं है। तो संगवारी हो, अभी हमन मस्त बैठे हैं मंदिर के सामने, एकदम सुकून, ना कोई गाड़ी की आवाज़, ना कुछ की आवाज़, मस्त एकदम शांति के साथ तीनों झन मस्त। ए दे देखे वो भाई मोबाइल के कीड़ा मोबाइल में घुसे रही। पिक्चर डाउनलोड करते हैं। अच्छा, पिक्चर डाउनलोड करत हे, वो ये ह बैठे हे मस्त। अउ महूँ ह संगवारी हो, इसने बैठे रहे हूँ अभी, तो उठे हूँ मस्त, थोड़ी सी चल लेथों क्योंकि कोई गाड़ी नहीं संगवारी हो इतना टाइम। सुबेरे सुबेरे भी आओ ना तो इतना गाड़ी है, इतना गाड़ी हो, लेकिन अभी एकदम पूरा खाली। कोनो मेर ना एको ठन गाड़ी के आवाज़ ना कुछ के आवाज़। वहाँ हाईवे में तक वो देखो नहीं, एको ठन गाड़ी नहीं दिखे, नहीं हमर पूरा खाली। तो संगवारी हो, अभी हमन मस्त बहुत देर ले बैठे ना, ओकर बाद निकल गए सीधे घर बर, काबर कि ज़्यादा नाइट तक रुकना भी ठीक नहीं, वैसे बहुत ज़्यादा रात हो गई। तो हमन मस्त तीनों झन निकल गए वापस अपन घर तरफ मस्त। तो संगवारी हो, अभी हमन मस्त एक नंबर तीनों झन रूम पहुंच गए और फुल मजा आ गया सही में। पूरा मस्ती करत करत आहन एक नंबर। तो संगवारी हो, अभी हमन मस्त एक नंबर घूम फिर के आ गए हन और वॉकिंग करें तो संगवारी एकदम थक लगत, सही में नींद लगत है पूरा खतरनाक वाले। लेकिन एडिटिंग करके ही सोहूँ, बिना एडिटिंग करे नहीं सोहूँ। फिर सुबेरे उठ के से प्रैक्टिस करते हैं, एडिटिंग वेडिटिंग नहीं करते। तो चलो सबसे पहले ड्रेस व्रेस पूरा चेंज कर लेते हैं मस्त। तो संगवारी हो, मैं मस्त ड्रेस व्रेस चेंज कर रहे हूँ, और मैं अपन कोंटा पकड़ रहे हूँ मस्त एडिटिंग वाले। यही मैं रोज मस्त बैठ के एडिट करता हूँ ब्लॉग ला मस्त। अभी दे संगवारी आज आहे गोविंद दाऊ, तो गोविंद दाऊ तो मस्त हमरे रूम में रही, मजा आ जी आज तो खतरनाक। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग मैं करते हैं यहीं पर खत्म। और वीडियो अच्छी लगी होही तो लाइक सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, bye. I could be the one you talk to when you're feeling down. इस कलर की नहीं कहा गा अपन इंटरनल के बेचारा फोटो कापत इसी। रुक ना, कहूँ ना, रुक ना। I can say what I'm feeling, but the words just don't come out. If you ever feel lonely, girl, just know I'll come around. 'Cause I've tried.